गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधत्तः कुरुक्षेत्र गया गंगा प्रभासं पुष्कराणि एतानि प्रदीप्यानि अद्य दिवसे मजमानस्य गोत्र आचर्यमानस्य वरुणमदेस्य धर्मपत्नी आयुष्मते सौभाग्यवतीनामदेस्य अद्यवसे भागवतसेवाधर्मोत्सवमानस्य शंकरकाधोन्त्यः के तले गंगे नमः गंगेनाथ गंगात्रागच ओम विष्णु पुरावरं हरिं विष्णुः असिवर्णः तत्रभुजं प्रसन्नं परमं ध्याये भगवद्गीता अस्तापरे ज्ञानं आगमनं आदिने अनित्यं ज्ञाने हरिः शंख चक्र गदाधरः द्वारिका